हन्तुमेतौ महासुरौ। ॐ कालाभ्राभाङ्कटाक्षरैरिकुलवैधां मौलिबद्धेन्दुरेखा शङ्खं चक्रं कृपाणं त्रिशिखमपि करैरुद्वहन्ति त्रिनेत्रा सिंहस्कन्धाधिरूढां त्रिभुवनमखिलं तेजसा पूरयन्ते ध्यायेत् दुर्गाञ्जयाख्यं त्रिदश परिवृतां सेवितां सिद्धिकामैः। देव्या यया ततमिदं जगदात्मशक्त्या देव्या यया ततमिदं जगदात्मशक्त्या निःशेषदेवगणशक्तिसमूहमूर्त्या तामम्बिकामखिलदेवमहर्षिपूज्यां भक्त्या नता स्मविदधातु शुभानि सानः। यस्याः प्रभावमतुलं भगवाननन्दो ब्रह्मा हरश्च न हि वक्तुमलं बलं च सा चण्डिकाखिलजगत्परिपालनाय नाशाय च हेतुः समस्तजगतां त्रिगुणाभिरोधैः नग्नायसे हरिहराभिरप्यपारा सर्वाश्रयाखिलमिदं जगदंशभूतम् अव्याकृता हि परमा प्रकृतिस्वमाद्या यस्या समस्तसुरता समुदीरणेन तृप्तिं प्रयाति सकलेषु मखेषु देवी स्वाहासि वै पितृगणस्य च तृप्तिहेतुः उच्चार्यसे त्वमत एव जनैः स्वधा च या मुक्तिहेतुरविचिन्त्य महाव्रतात्वम् अभ्यस्यसे सुनियतेन्द्रियतत्त्वसारसमस्तदोषैः सा भगवती परमाणवतां च साम्ना वातासि सर्वजगतां परमाभिहन्त्री मेधासि देवि विदिता किल शास्त्रसारा दुर्गासि दुर्गभवसागरनौरसङ्गा श्रीकैटभारिहृदयैककृताधिवासा गौरी त्वमेव शशिमौलिकृतप्रतिष्ठा ईशः सहासममलं परिपूर्णचन्द्रबिम्बा